ମୁଁ ସାଇ ଜାଣିନି ଏପଟେ 3 ଥର ଗଲି ଗଲେ କହୁଛେ ରଙ୍ଗେଇ ନୁଣ୍ଡା ନାଠି ବେଲାଳିଆ ତାକେ କହୁଛନ୍ତି କି ମହାପୁରୁ ଡାକିରି ଆଣିଲାଗା ଆମେ ଜାଣୁ ମୁଁ ଡାକି ଆଙ୍କ ଘରର କୁଣିଆ ମହାପୁରୁ ଡାକି ଦେଲେ ପଳେଇ ଆତ୍ମାରେ ଡାକିଆ ଆଉ ଡାକି ଦୁ ଏ ପୁଅ ସେ ଗ୍ୟାସ ଟା ସ୍ଲୋ କରିଦେ ଆଡି ସୁକୁଆଡେ ସେପଟେ ରଖିତୁ ସେଟା ନାଇଁ ରେ ବାପା ଆତ୍ମାରେ ଡାକୁ ମା ମା ତମେ ଡାକିରି ଆଣି ପାରିବ ମୁଁ ଡାକିବି ଆ ଦେହକୁ ଆଣିବି ତୁ ମୋ ପାଖରେ ଥି ତୁ ଝୁଣା ଧୂପ ଆଣେ ମା ମାଉସୀ ମାନେ ହୁଳାହୁଳି ଦିଅ ପ୍ରିୟ ଭକ୍ତ ବୃନ୍ଦ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ ଶ୍ରୀ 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 ମହାପୁରୁ ମାନ ହେବେ ହରିବୋଲ ଡାକ ଦିଅନ୍ତୁ ହୁଳାହୁଳି ଦିଅନ୍ତୁ ମା ମାଉସୀ କି ନିବେଦନ ଅନୁରୋଧ ଟିକେ ହୁଳହୁଳି ଦିଅ ଦୟାକରି ମହାପୁରୁ ଦଣ୍ଡ କାଳେ ପ୍ରବେଶ କରିବେ ହୁଳହୁଳି ओम नमः कालिकाय नमः हेलो चतुर्थे इंद्राणी पंचमे हेलुमा शिवंक घरणी षष्ठरे कौमारी गौ सप्तमे कालिका अष्टरे जय चंडी नवमे अंबिका आजी का नामे बंदीबी एका जगत माता आजी का नामे बंदीबी एका भागीरथी देवी नमस्ते माला देवी नमस्ते भैरवी बानामा उड़ाऊ जगते आजी भय लागू अच्छी चिते माँ भगवती आजी भय लागू अच्छी चिते महापुरु बालो खाइयो मते हास्य कर नाइ लो मा गुस्से में मते बाल खाइयो लोको तमे कहिलो अरे बालक को ओ बालक को कहिलो हां कोन हेला मा अरे बालक गला चैत्र मास रे हम घरे गोटे विपत्ति पड़ीथिला मते हां कहचिलो मा मते कोन देबी बिली कहिथिलो कोन देबी बिली कहिथिली लो मा मोर पोणा पानी देई बिली कहिथिलो हां ओ डाके रे बालक पोणा पानी आने बिले पोणा पानी आनो रे हां सैन पारंती सुरे असुरी रेखी रमणी मणि लो मोर रमा रतन रखिचु कुंभीरे बार सत्र विहन आजी रंकी गुदेउ रतन रमणी मणि आजी रंकी गुदेउ तु रतन मोर पोणा पानी धर गया रे बालक आसा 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 महापुरु आसा
ଗଲା ଚୈତ୍ର ମାସରେ ତାଙ୍କର ଘରେ ଗୋଟେ ବିପତ୍ତି ପଡିଥିଲା ସେ ମତେ କଣ ଦେବେ ବୋଲି ମାନସିକ କରୁଥିଲା ଜାଣିଛୁ ରେ କଣ ଦେବି ବୋଲି କହିଥିଲା ଲୋ ମା ଏ ପଣା ପାଣି ଦେବି ବୋଲି ତୁ ସହିଥିଲୁ କିଲୋ ଗଜା ମୁଆ ଦେବି ବୋଲି ତୁ ସହିଥିଲୁ ଆଜି ହେଳାରେ ପାସାରି ଦେଲୁ ରେ ଗେଲା ଦୁଲା ଯ ହେଳାରେ ପାସାରି ଦେଲୁ रे बालक अब ये कौन दे बोली मानसिक जानचू रे कला पूता देवी बोली तू सहितिलु कला गंजा देवी बोली तू सहितिलु ଆଜି ହେଳାରେ ପାସାରି ଦେଲୁ ରେ ଗେଲା ଦୁଲା ଯ ହେଳାରେ ପାସାରି ଦେଲୁ रे बालक अब ये कौन दे बोली मानसिक जानचू रे बालक ए कला लुगा देवी बोली तू सहितिलु पिछवाना देवी बोली तू सहितिलु आजी हेला रे पासारी देलु रे गेला दुला जो हेଳାରେ ପାସାରି रे बालक तोर म पणा पानी दिए मु पळे ए भाई तमे कोन आसिलो जागु तागु थुइलो आइलो खाइयो दे खाइबो की पळे मुके जाननु रे के आइ छडी मंगल मंगल मुझे सर्व मंगल गति नाशिनी मुझे सर्व मंगल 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 मुझे सर्व मंगल दुर्गति नाशिनी मुझे सर्व मंगल हो हो दिव्या मोर रक्त दंतिनी धरी अछि हस्ते मुझे खड्ग वाहिनी गलारे मंदार माला पादे बाजणी शिवंक घरणी मुझे आरे रमणी ଏବେ ଚିନିକି ପାରିଲୁ ମୁझे କା ଘରଣୀ ଏବେ ଚିନିକି ପାରିଲୁ रे बालक ए भाई बालक शिवंगर तो दीटा घरणी तमे किए आसीछो कोडी रहउछो कोन खाउछो कोडे गाधौछो को साबुन लो रे बालक ସାବୁନ ଲଗା କଥା କଥା ପଚାର ଏତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋ ସାଙ୍ଗରେ ବୁଲୁଛ କୋଡି ଖାଏ କିଏ ଜାଣିନ ରେ ବାଲକ ଆଇଲ ମା ଏ ଅଜାଡ ବନରେ ଧନ ମୁର ଉଥାଇ ଛାଡା ବନରେ ଧନ ମୁଁ ବୁଲୁଥାଇ ଅଜାଡ ବନରେ ଧନ ମୁର ଉଥାଇ ଛାଡା ବନରେ ଧନ ମୁଁ ବୁଲୁଥାଇ ଏ ଲମ୍ବା ମୁକୁଲ କେଶରେ ବାସ କର 7 ଦିନକୁ ଥରେ ମୁଁ ସ୍ନାନ କର ଶହେ ଗୁଣ ଯାହାର ତା ହସ୍ତେ ମୋର ଚିନିକି ପାରିଲୁ ମୁଁ କୁଣି ଦେବତା ଏବେ ଚିନିକି ପାରି ହଲ ମା ଚିନିଲ ମା ତୁ କୁଣି ଦେବତା ବୋଲି ଚିନିଲ ମା ए डुलिया अरे बाजार को गली सुना मु किनिली सुना रे रंग कागज ऊपरे उड़ुची उड़ा जा जो भाई डुलिया रे इंदर मारुची नाच ए डुलिया अरे काहू को न बोले कला डोलिया रे काहू को न बोले कला आउ सही न पारुचु माई पजड़ा होई म सते भाउज को धरी पड़ा ए
ବନ୍ଧୁ କଲି ବାଇ ଡୁଲିଆରେ ବାଟ ଚାଲି ଚାଲି ଗଲି। ए डुलिया अरे आसिला रे सेठी करिला रे बेठी सेठीर मुंडरे पाग आउ सेठी जाइतिला भेटी करिबा पाई होई मो सते माइप मुंडरे दाग। पानी ढेउ अवेका पत्थर रे लुगा काजू होती बाई ढुलियार देडू सुर भाई। ए डुलिया अरे गौड़ा माला मनेत्र पितुड़ा सुकुमारी चंद्रानुनी आउ गुण तोर गुणी ऊर्ध हुए आणी कुंदर दना मरी विजे झुरी झुरी। अरे बड़ घर देखी बंधु बांधी तिली रांधी परसिबा पाई से तो रांधी न जानिला बाड़ी न जानिला बाई डुलिया रे पलंक रे थिला सुई। हाय के समुदी होय के समुदियाणी अलरा कचरा समुदी हे दया रखिब मते मो झियो पारिले तम पुओ को देबी तमे थुआ तु हेबो मते। ये हलर कचर समुदियाणी ए दया रखितिबा मते हम पुओ बाहरले त मो झियो को नबो समुदियाणी तमे थुआ थुई हबो। हाय के समुदी आसिलो समुदी भल त कल बसिबा को नाही घर पीड़ा खंडे देइथांती समुदी नांती बाड़े घर ये अबल डबल बाल करची कटिंग लो ये स्टाइल मा मारिबा पाई आ मुध्य करची रिस रिसिया समुदियाणी त मु रखिया पाई। हाय के समुदी ना समुदी कली धमदी कली सही समुदी की घाइता कली समुदियाणी नाही घरे ना समुदी डाकुची समुदियाणी की पांतिया पोखरी बोले। ओके समुदियाणी ये कोखर रानली चकी चकी कली मझी चकी कली राई मो कथर जदी आपत्ति नाही समुदियाणी हे दिया थुआ थु। हाय के समुदी पटा को पटा करंज पटा कुचारी काली धुबला जटा आ झटा पुला हबो की बिबा पटरे आखी मारुच सिनेमा देखै नबो। ओके समुदियाणी बेल कालू पळौची अमृत बेला गोडी गलानी हम पो कहूची झियो रो मोड उडी देखी हाइले मारे मोड उडी देखाइ देला कुडा बोबिला कुडा गला एटा बोबिला। अरे बाबा मन पाइला रे बाबा कहूची आखी मारची ली कहूची। हाय समुदी पिला पेट्रो थिला लको सूर्य ग्रहण लागितिला सेति पई से ग्रहण जोगरो से टिके टेरे ग्रहण होची बा ओ सूर्य चटे के होले तुम झियर क्यों ना देचो हे। हाय समुदी मो झियर कोन ना देचो बोले गोटे गणा गणी करची गुटे गणा गणी गोटे खड़ी पकईची गुटे खड़ी पकईचो हां गोटे पांजीरे काढीची आ गोटे डाक नाटी ए साला गुटे जुडे जार ना मुह पडुची तार तुम चारटा ना देचो के हेले प्रथम रे ना कोन देचो प्रथम ना होची चक्का तुम झियर प्रथम रे ना होची चक्का हम पिला को हम दुली रे पकल एकु दिन दिन रे गुटे ना देचू कोन है तुम झियो ना होची चक्का हम पो ना होची डेंग। हाय समुदी को गार पुरै तू डाकितिला हमर बेले मुठार पुरै तू डाकितिली मो झियर गोटे जातक ना होची दीपाली तम झियर जातक ना होची दीपाली हम पिला को स्कूल रे पाठ पढला गुटे ना देली कोन है तम झियो ना होची दीपाली हम पो ना होची सलिता। हाय समुदी मो झियर गोटे खड़ी पका ना होची नडिया और तुम झीर खड़ी पकाना होची नडिया हम पिला जतले स्कूल रे पाठ पढला ताको पिला ने संग साथी गुरे गमथा आसियो ना देचंदी कोन है तुम झियो ना होची नडिया हम पो ना होची मेहरमान कदली। हाय समुदी आ गुटे डाक नाडी अछि केन मोर बोले बंधु बांधव सांग साथी समस्त डाकिगिरी गुटे नाडी गणा गणी करची केन ना देचो हे ना होची ठिप्पी
ओहो तमे से गणा गणी करी ना देइछो हाँ। एबे जो भिबा जुग भरला हाँ। मु बामुनु डाकिली तीनडा गो ना कोयरु से गला कुडाले सुजुनी हाँ, कौन हेले सुजुनी? बामुनु संगे संगे गुटे नाडी देला हाँ। तम झियो नाउची ठिप्पी हाँ। आ मो पुओ नाउची खप्पो हय समिति रात जुटगरे पड़ला को गारे पुरे तू डाकितिला बा हमर बेलमुठारे पुरित आसो गंधसण कर दे आसो ओम मंगलम भगवान विष्णु मंगल मधु इगना सही नहीं ओम मंगलम भगवान विष्णु मंगल मधुसूदनम मंगल पुंडरीकाक्ष मंगलम गरुड़ध्वजं स्वाहा तथा रावणस्य सीता तथा रामस्य सीता तथा धृतराष्ट्रस्य गन्ध मुंडे मर भाबुर बर मुंडे मर आम माँ बुढ़ी दंड काली वस्त्र माप हो 13 हाथ 13 चखंडे 13 इंची 13 तुम 5 लोक हाँ सेपटे का कहले आम 5 भाई कौन चिरा नकड़ा पिंधु कि तुम पकई एपटे का रे तमर से जो दाड़िया भाई नहीं है से कहला कि आ 5 हाथ वो पकई गिरी हम घर पड़े दे हम देछि पैसा देछि 100 टाका पैसा देछि घर पड़े दे ना ना मोर आगा भूल आमे गला वर्ष रूपार खटुली गले बाबांग भाई तांकर वस्त्र मापटा मु तुमको देई नथिली सेटा हम भाई देइतु महाप्रभु कार्य लाग्यो सगरे के तो खोली मराला वर्ष मराला पानी पकला और जिनस बाकी और बेदना और कुत्ता ना कोड़का सगरे क्यों ना रे बढ़िया कुत्ता कहला तुम पाई ना क्यों कहला रे साउकार कुत्ता ना कोड़का एमिति कहला अरे पेट पिटिकी लगी बेड़ बुड़ी आनी कुकुर माकड़ अलिया बकर बकर होचे बेगी पाइटी पतर छिना घर जाई खाई आइल कहला रे बोए ओ खाइए बे कहला बा और बेदाना और निप्पेल्लं कुनी नमुकुडा उदाद्रा नाइना सारे सुबुज ना लागिछि क्यों कहला और बढ़िया কথা কইলা आउ तुम क्यों कहला नहीं पेल्लुंकु आडु मगुडो उतारु बेले क्यों तम माई किनारे से खोइता हबो इमति कहला नहीं रे तू बड़ ना से बड़ रे से बड़ भारत तो क्यों ना बरे भाउज हबो दियो रे भाउज रे पद गमा तले কথা पदर पको तो रे गमा तो बा কথা बा बोले ना याड्रा ओ मांजे बाण बाडरा गीत गाइबी सारी चंद्रमुखी एका भाग्य बणे बंदे थिला लेखी सारी चंद्रमुखी पड़ीला नड़कच नड़कच होउथिला एमिति कोन गाय रे केनला सगरे जन ऊपर पुक्क पडु लोक देखि जा ऊपर पडु तम ऊपर पुक पडु लोक देखे एमिति कोन गाय रे देख सगरे आमे डेरे लोक हां हां हमर दिनाक करेंट रहउनी हां पुण्य पक्ष हेथियो हां जन उजळ हेथियो हमर से तंतुरा घरकच नड़कच होनथियो बिसिंडा साउंड हो जन पक्ष पडिथिबो जन ऊपर पुक नाइ रबो पूर्णमी पक्ष हां पेरी रे हडी आज लेखा छिड़े दा काली गाइनी आदरा बड़ी बड़ी बा कहरे कुकुर मते माकड़ खबर रे कहरे कुकुर चाले चाले माकड़
କୁକୁର ଜାଗା କଣ ରଖିଛ ସାଗର କୁକୁର କହିଲୁ ହଁ ଏ ଖାଲି ସାଇରେ ଖାଲି କୁକୁର ଜାଗା କହରେ କୁକୁର ମତେ ମାଙ୍କଡ ଖବର ଚାଳେ ଚାଳେ ମାଙ୍କଡକୁ ଦେଖି ଏଣେ ଭୁକନ୍ତି କୁକୁର କୁକୁର ତମେ କହୁଛି ଉପରେ ମାଙ୍କୁଟ ଥିବ ତଳେ କୁକୁଟା ଥିଲେ ଭୁକୁନି ସାଗରେ ତୁ କାହିଁକି ରେ ମାଡ ଲଗାଉଛୁ ନାଇଁ ପାଠୁଆ କାଇଁ ଲେଖା ମହାପୁର କାର୍ଯ୍ୟରେ ମଦ ପାଣି ପିଇ କାମ କଲେ ହବ କି ତାରେ ତୁ ବହ ସାଗର गे हुडा उडी सब ठीक ठाक करेला ए चैत्र मास खरा एमिति खरे दे हां पानी नाही उडे सेना उडा आनले पानी डी भाई दिया हो सेना उड देखो हेडी आइला त सेना डी आइला देखो हां हां ए दंड ए केते पाठ पढछि पचरे हां हां सु जोर मामूर जोर दे जोर हास मुंडे मारे सागरे के सब माने बड्ड बड्ड सेना दिरे माल सब माने बिलो रे आंठे आंठे पानी तमे पद बेल्ला में हळदी के बोलो हळदीरा बोला बोला रे आहा बोला कला कला जंतु धन रे गदा पोको पोको आर पोको नो ओहो ओहो बदल दिरा पोको नडिया पोको सागरे के आ कोन काम अच्छे कोन काम बिले महापुर रो महंतर करिया टिके धानरा टिके मार दो केनली केनली बिले होये ग्रामवासी माने महापुर रो महंतर होउची खाली माठिया दांडरे रखिबनी दांतुरी माइगिना दांडरे बसिकरी हसीबनी ओयो माइगिना घोइता बोली बाउनीगिरी दांडरे कांदिबनी कांदुथुआ पिलाणको चॉकलेट की बिस्कुट देई तू नहीं दबो जेते मोड़ साई पट आसुला साई पट न आसिकरी आर साई पट आसीबो हे बोली दांडरे टी मारे ग्रामवासी माने महापुरुंकर महंतर होउची खाली माठिया दांडरे रखिबो ये न कांजे पिलाणु गांडी छिंडेगिरी कोन देबो दांतुरी माइकेना दांडरे बसिगिरी दात काडीगिरी हसिबो ओहियो माइकेना ने घोइताली बाउनी बाउनी कांदिए जेते मोडो सेड जे महापुर डाडे अये ग्रामवासी माने महापुरुंकर महंतर होउची खाली माठिया दांडरे रखिबो ये न कांजे पिलाणर गांडी छिंडेगिरी कंदेइबो दांतुरी माइकेना दांडरे बसिगिरी दात काडीगिरी हसिबो
ओहियो माइकणा ने घोइताली बाउनी बाउनी कांदिए जेते मोडो सेड जेर महापुरा डाणियो हे आ गोटे जिनस पासुरे कोन होला जदी से समय रे का को पाड़ा आसियो ए सोला पाड़कू न करो छी छी ए पाड़ काहाकू मिलुछि ओके बड़ लोकडी ये पाड़कू न करो हिनी मान ये देवता सहित समान अरे आज सकाळे जे मंदिर रे कथा गाउतिले आज्ञा हनुमान र बापा ना कोन आज्ञा पवन आ पाट पवन नाही पाटा टेका पथर की कागू पाडा आले ई करियोनी महापुरा आ दंड धर मो प्राण ईश्वर जानी जानी बात कलो सापुआ संगर हरे पिले तमरे केन लाल के का पे पास सा होचो भाई बा म खैता मरि जाछि बोली म कान्दछि हेलो एक कथा को ना पेली ते लुकोली करता तोर घट्टा मरिला में चर्चाटा रहचु किएले घइता बोललो म से जा पारी अछि धन ये म मुचुला नाही जाग्य जाडी बछि अछि म धन ये म तुमरी पाई ये मो आकाशे चंद्रमा कोई तुमते घड़िए न देखिले खाइल हौ साई राई म घरे अमृत पणा धन ये नरुचे तोते बनेको सफल खाई मो धन ये म बଞ୍ଚିବ के मन ये मो ताटियारे देली चुना मुझे बुटू देखू जिल तो भौणी सान लो मुआकू रखिबाकू मन म आकाश मार्ग चंद्र धन ये म जाई तो नाही एई समय रे मो धन ये म सही छो काई ये मो आंब गछ बुआबू मु जदि हईदिबी तम पिलार बाबू लो जातरा देखाई नबू मौड़ी गला गेंडोलिया धन ये मो झाड़ी देली केस मु छाड़िली बाप भाई धन तुम्हें छाड़िलो देश ये मो ढेंकी रे कुटिली लुणा ए कुआडे गला लो मोरा मल खण लो एबे कोठौ शब्द सुण मोर जाहे आहा मोर जा मरांड करी दांडे बसाइलो आहा मोर जा मोर पतिलो रजा म 12 वर्ष झियो को छाड़ी रोजा आके मनते आगोलो की आहा मोर जा अरे पिले कपाले लेखन की करबा न बुझलो जा हला हला कोन आइलो मा जो बड़ धरी पळल बिले महापुर रे महंतर करिया तम घइता मतिले हमें को गुण रे बापा मालो
ଏ ବାପାଲ ମା ହଉଲ ପିଲା ଯା କପାଳ ଲେଖନ କେ କରିବା ନ ଯାହାର ଯେତେବେଳେ ଲାଟରି ଫୁଟିଏ କିଏ ରଖିପାରିବନି ପିଲା ଯ ମହାପୁରର ମନ୍ତ୍ର କରିବା ହଁ କୁଡୁକୁଡା ବଡାରେ ବା କୁଡୁକୁଡା ବଡା ତିନିଟା ଏଟା ଗୋଟେ ଭାରି ପୁଡୁକୁଡି ମତେ ଦେବ ରେ ମୁଁ ଚାଲି ପାରୁନି Hey! एकलव्य सूर्य आराधना महापुर काम कला मत अरे बोए मुन्ना हमर तो गरीब अनुष्ठान काडू पोड़गुटी काडू हल्दी काडू साबुलडी काडू कुटी आनी पाइटी पत्र करछे से पोड़गुटा को ए मोर से मो सेचे जे न रहयो ना भांगियो रे सला चाले सला सावगाटा तांके तारी संगरे एक होइगिरी मत अलगा करछो मत चूर निंदा करियोली तमे आज आइछ सदमे मु झड़झड़ी पले आइरो कोन चुरैनी चुरैछि हां प्रमाण करी को हां ए आती कर दे आलिया कोन होले प्रमाण करी तू किछि नै नोली प्रमाण करते होई हां ए महापुर दंड काली आंके चारि लोक जो सावगार संगरे मते जो चूर निंदा दउती सावगार बहुत ढी हो जाउलो ए महापुर दंड काली आको घरे कला कना बुले देलो तम घरे बोल जाओ ए महापुर दंड काली आको घरे करा दुदुरा गाई जाओ ए महा दंड काली समस्त पळेले केंदी मो लुके चुरे नउची मोर केंदी तापिला ए बोए बड़ चाला झोलिया नहीं हां साउकार और बंश ठिया होई जियो तांका घरे कला कना बुल जियो तांका घरे दुदुरा उठी जियो तम घर लोग दिले पानी पको
ନାଇଁ ସେମିତି କହିଲି ଆଉ କଣ କହିଲୁ ତମର ଯୋଉ ଜାଗାଟା ଢିହୋଇକିରି ପଡୁଛି ତମର ଘର ଦ୍ୱାର ବାନ୍ଧିକିରି ଆଇଲେ ମହାପୁରର କାର୍ଯ୍ୟ କରିବ ଘର କରାଇଲି କହିଲୁ ଆଉ ଆଙ୍ଗରେ କଳା କନା ବୁଲି ଯାଇଲି କହିଲୁ ସାଙ୍ଗରେ ଦଣ୍ଡକାଳୀ ମହାପୁର ଅଛି କଳା କନା କଳା ପିଂଛ କଳା କାଚ କଳା ମାଳି କଳା ବାନା ସର୍ଦ୍ଦା ଦାଣ୍ଡରେ କଳା କନା ବୁଲିଲେ ମହାପୁରର ଆବିର୍ଭାବ ମୋ ଭକ୍ତ ଅଛି ଜାଣି ଆଙ୍କ ଘରେ ଦୁଦୁରା ଉଠିଯିବ ଆଉ ସାଙ୍ଗରେ ମହାଦେବ ଅଛନ୍ତି ଏ 13 ଦିନ ଆମେ ଗୋଟେ ପଇସା ଅଛି ହଳିଆ ପିଲା ଦୁଦୁରା ଫୁଲ ହେଲେ ଆଇଲେ ମହାପୁଟି ମହାଦେବୁଟି ଦବୁ ସମସ୍ତଙ୍କର ମହାପୁଟି ଦଣ୍ଡକାଳୀ ମଙ୍ଗଳ କରିଥାନ୍ତୁ ଜଗତର ବାନା ଉଠୁଥାଉ ଏମିତି ଯାତ୍ରା ଚାଲିଥାଉ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ କଳରୁଦ୍ର ମଣିଙ୍କୁ ଭଜେ ବୋଲା ସମୁଦ୍ର ପନ୍ଥାରେ ଧନ ରେ ଆରେ ମଉଡ଼ଇ କଳା କାଉ କଳା ତ ବୋଧା ଦେବୀ ରେ ସମୁଦ୍ର କଳା କଳା ତ ବୋଧା ଦେବୀ ଦେ ସମୁଦ୍ର ଏମ ଲହଡ଼ି ଧୀରେ ରାହୁ ରେ ବୋଲା ଅନାଇ ଧନ ରେ ଆରେ ମୋ ନୟନ ଟଳିଲା ଏତେ ବେଳ ଯାଏ ରେ ଘଟଣା ନ ଆସିଲା ବୋଲା ସୁଜୁତା ଥିଲା ମୁଗ ଦେ ପଇଲି ସେ ତ ବାଟାରୁ ବାହୁଡ଼ିଲା ରେ ଘଟଣା ଓହୋ ପଗମରା ବାହାରିଲେ ହଳି ଆଣି ଗ ବାହାରିଲେ ହଳି ଆଣି ଧରି ଗ ଟଣା ଗ ବାହାରିଲେ ହଳି ଆଣି ନାକରୁ ଗହ ଦଣ୍ଡି ଦେଇ ସେ ନାକରୁ ଗହ ଦଣ୍ଡି ଦେଇ ଖାଇଲେ ଚଣା ଗୋ ବାହାରିଲେ ହଳିଆଣି ଧରି ଘଟଣା ଗୋ ବାହାରିଲେ ହଳିଆଣି ଏ ପିଲାକୁ ହୋଇଛି ଜର ହେଲାଣି ଦିନ 15 ହେଲାଣି ଦିନ 15 ନାକ କାନ ବିନ୍ଧିବାରୁ ଗୋ ନାକ କାନ ବିନ୍ଧିବାରୁ ମଲାଗି ମଲା ଗୋ ବାହାରିଲେ ହଳିଆଣି ଧରି ଘଟଣା ଗୋ ବାହାରିଲେ ହଳିଆଣି ରାନ୍ଧିଲି କୁକୁଡ଼ା ତୁଣ ପକାଇଲି ଅଡ଼େ ଲୁଣ ପକାଇଲି ଅଡ଼େ ଲୁଣ ଅଲଣା ହେବାରୁ ମତେ ଅଲଣା ହେବାରୁ ମତେ ମାଡ଼ ମାରୁଛି ଗୋ ବାହାରିଲେ ହଳିଆଣି ଧରି ଘଟଣା ଗୋ ବାହାରିଲେ ହଳିଆଣି ମନା କୁନ୍ଦ କଡ଼ି ମାଟକୁ ମଦୟ ମୁଗୁରି ପତର ଯାଏ ଝଡ଼ି ମନା କୁନ୍ଦ କଡ଼ି ସାଗରେ ମାଛଟି ଦୁଳି ଗଡ଼ି ମନା କୁନ୍ଦ କଡ଼ି ମନା କିଛି ହେଲା ବା ହଁ ଦାଣ୍ଡରେ ପକେଇ ଦଉ ସବୁମାନେ ଥୁଇ ଥୁଇକିରି ଦେବେ ହଟି ଭାଇ ଦିଅର
ତମ ବାପା ମା କେମିତି କରୁଛନ୍ତି ତମ ଭାଇ ଭଉଣୀ କେମିତି ଗୁଣ କରୁଛନ୍ତି ଟିକେ ଶୁଣ କଣ କରିଥିଲ ଶାଶୁ ଯେ ମୋହର ଯାହା କଲେ ଶାଶୁ ଯେ ମୋହର ଯାହା କଲେ ଖାଇବାକୁ ଗଣ୍ଡ ମାଗିଦେଲି ବୋଲି ଖୁନ୍ଦା ମାରି ଘରୁ ତଡ଼ି ଦେଲେ ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମାଡକୁ ବାଦେ ମଗୁନି ପଥର ଯାଏ ଗାଡି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା ହେଲେ କିସ ବା ମୋ ମାଉ କହିଲୁ ହଁ। ଯଦି ମୋ ବାପାକୁ କିସ କହିଥିବ ନା ସମ୍ମାନେ ଥୁଇ ଥୁଇକି ଦେବି ଆଗା ଏଠି ଭାଇ ଦିଅର ହଁ। ତମ ବାପା ରଜଳା କେମିତି ଗୁଣ କରୁଛି ଟିକେ ଶୁଣ କଣ କରିଥିଲ ଶ୍ୱଶୁର ମୋହର ଯାହା କଲେ ଶ୍ୱଶୁର ମୋହର ଯାହା କଲେ ପାଣି ମାଠିଆକୁ ଛେଚି ଦେଲି ବୋଲି ଦାଣ୍ଡରେ ଘଡ଼ିଆ ଛିଡ଼ା କଲେ ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି କୁନ୍ଦ କାଢି କୁନ୍ଦ କାଢି ସାଗରେ ମାଛଟି ଦୁଇ ଗାଡି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ହେଲେ ଠିଆ ହଗୁରି ହାଡି ଏ ପାଣି ପାଉଡରି ଏ ରକତ କ୍ଷାର ପର ହାତ ଭଉଣୀ ମା ମୋର ମତେ ସିନା ହାତ ଧରି ବିବାହଲୁ ମୋ ମା ଭଉଣୀ କିଛି କଲେ ମୋ ବାପା ମା ତତେ କିସ କଲା ମୋ ବାପାକୁ କହିଲୁ ହାଡି ଭାଇ ଦିଅ ମାକୁ କହିଲୁ ହଁ। ଯଦି ମୋ ବଡ ଭାଇର କଥା ଯଦି କିସ କହିଥିବୁ ହଁ। ମାନେ ଥୁଇ ଥୁଇକିରି ଦେବି ହାଡି ଭାଇ ଦିଅର ହଁ। ତମ ବଡ ଭାଇ ରଜଳାର ଗୁଣ ଟିକେ ଶୁଣ କଣ କରିଥିଲ ଦେଢଶୁର ମୋର ଯାହା କଲେ ଦେଢଶୁର ମୋର ଯାହା କଣ କଲେ କଲେ ଛତା ବାଡିଟାକୁ ଭାଙ୍ଗି ଦେଲି ବୋଲି ଭଉଣୀ ପାଖେ ଛିଡ଼ା କଲେ ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମାଡକୁ ମଦେ ମଗୁନି ପଥର ଯାଏ ଗାଡି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ହେଲେ ଏବେ କହୁଥିଲ ମୋ ବାପା ମା କିସ କରୁଛି ଗାଳି କରୁଥିଲି ହଁ। ଆଉ ମୋ ବଡ ଭାଇ କଣ କରୁଥିଲ ହାଡି ଭାଇ। ଭଉଣୀର କଥା ଯଦି କିସ ହଇଥିବୁ ହଁ। ତୋର ଯେ ସାତ ଭଉଣୀ ପୁଞ୍ଜା ନାହିଁ ଯୋ ରାତି ହେଲେ ବାହାରୁଛ ହଁ। ତାଙ୍କ କଥା ମତେ ସବୁ ଯାକ ହାଡି ଭାଇ ଦିଅର ହଁ। ତମ ଭଉଣୀ ସୌତୁଣୀର ଗୁଣ ଟିକେ ଶୁଣ ଜାଣିଲ ଏ ନଣନ୍ଦ ମୋହର ଯାହା କଲେ ନଣନ୍ଦ ମୋହର ଯାହା କଣ କଲେ କଲେ ଭଙ୍ଗ ହାଣ୍ଡିଟାକୁ ଭାଙ୍ଗି ଦେଲି ବୋଲି ବାଇ ମୁଣ୍ଡି ବୋଲି ଗାଳି ଦେଲେ ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମାଡକୁ ମଦେ ମଗୁନି ପଥର ଯାଏ ଗାଡି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା ଏ ବୋଉ ହଁ। ଦେଖେ ସବୁ ହେଲାଣି ହଁ। ମୋ ବାପା ମା କହିଲୁ ମୋ ଭାଇ ଭଉଣୀ କହିଲୁ ହଁ। ଯଦି ସେଦିନର କଥା ମତେ କହିବୁ ଆଉ ନନା ମତେ ଘରେ ରଖିଉନି ଲୋ ବୋଉ ହାଡି ଭାଇ ଦିଅର ତମ ତ ଗୋଟେ ଅଧିକ ସେଟା ଅଛ ହାଡି ଭାଇ ଦିଅର ହାଡି ଭାଇ ଦିଅର ହାଡି ଭାଇ ହାଡି ଭାଇ ତମ ସାନ ଭାଇ ରଜଳାର ଗୁଣ ଟିକେ ଶୁଣ କଣ କଲା ଲୋ ଦିଅର ମୋହର ଯାହା କଲେ ଦିଅର ମୋହର ଯାହା କଲେ ତେଲ ଗିନାଟାକୁ ଢାଳି ଦେଲି ବୋଲି ଜଙ୍ଗରେ ବସାଇ ଗେଲ କଲେ ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମାଡକୁ ମଦେ ମଗୁନି ପଥର ଯାଏ ଗାଡି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ମନା କୁନ୍ଦ କାଢି ହେଲେ ତୁ ଯୋଉ ମୋ କଥା ସବୁ ଦାଣ୍ଡରେ ପକେଇଲୁ କଥା ଘରେ ରଖିଲା ଚାଲେ ଝିକି କରି ଡାକନି ଚାଲେ ଚାଲେ ମୋ ଘରୁ ଚାଲିଲ ମତେ ଝିକି କରି ଡାକ ନଗ ବିଲ ଭିତରେ ମତେ ଝିକି କରି ଡାକ ନଗ ବିଲ ଭିତରେ ମତେ ଝିକି କରି ଡାକନି ଗো ବିଲ ଭିତରେ ମରିଗଲେ ମରିଯିବି ତୁମରି ସାଥିରେ ମତେ ଝିକି କରି ଡାକନି ଗো ବିଲ ଭିତରେ ମତେ ଝିକି କରି ଡାକନି ଗো ବିଲ ଭିତରେ ଚଣା ଶାଗ ମୂଳା ଶାଗ ହୋଇଛି ଆଡ଼ିରେ ମତେ ଝିକି କରି ଡାକନି ଗো ବିଲ ଭିତରେ ମତେ ଝିକି କରି ଡାକନି ଗো ବିଲ ଭିତରେ ମରିଗଲେ ମରିଯିବି ତୁମରି ସାଥିରେ ମତେ ଝିକି କରି ଡାକନି ଗো ବିଲ ଭିତରେ ସାଉ ଛିଡ଼ା ରହିଛନ୍ତି ଆଡ଼ିର ଉପରେ ମତେ ଝିକି କରି ଡାକନି ଗো ବିଲ ଭିତରେ ମତେ ଝିକି କରି ଡାକନି ଗো ବିଲ ମଝିରେ ଆରେ ମୋ ଘରକୁ ଆଇଲ
किस होला बा अब आइए ने किस होटुनो किस होला ए दांतरा कइले रे हटला किस होला बा ना ना मते लुडा नाही ल हडी बा ए दियर एडा आइला होला बा हडी बास ए दियर ए तम नना इमति किछ भय होचन अपको पल्लाडिया चाउडे रोडु रखिछि कोड रखिछि या कि देखुनु दिडा केमिति गाडा हेडी हडी बा दियर एडा स ता माडल लगे के ए दियर बाळ नथिले चौरी अछि घइता नथिले मोर चारि चारिटा दियर दियर अछि हलो ए छिल टकी मर्च बिकी त तेल के जाउती तटु सुंदर मो पाखरे चारटा रोइछि रसिका पाचंडिया बगादर पण मुंड कुंडिया केडे ग मतरे जाउती रेलो एंट्री पिटा पिटाକୁ ଟମାଟୋ ଝୁଳୁ रसिका टोका मर्च बिका तो तले के जाउची तोट सुंदर आखल खुंटी पड़ब झुंटी चलुले बेले बुड़ुची पखाचा आणिकी मुरकी हस गदा को देखीदेले पेट पुरुची हेटरे माँ भी कुतला कोकले सुका बापा भी कुतला पत्तर पुओ करुतला गलांगे चाकरी झियर जाउनी चातर साग करितिली पटारी पटारी अधे पड़ी गला काकर से दांत बड़ी गला छोटा टुका मु रखितिली चाकर हेटले ए रांडर झियर रांडा आठुकुड़ी पिला आठुकुड़ी गला कुआडे थांता की चोबई देती कळे पकई देती तळे से पापा सोडी पापा माडी పోయింది మొండా రేలు బండి పారిపోయింది బండి మీద సుదర్శన వచ్చింది నీతుకు చూడు కన ముద్దెట్టింది सत्य श्रीया काला पिड़िया बही चकुड़ी की बाई सुदर्शन जगी बही मौनी चकुड़ी पाई से कसी कलरा तुण अलना तुण आनी भात खाइदेला क दारी आनी फोन करछि ए दारी आनी धाई गला सत्य की पचार छत्तीर केते घइता मन को विचार आ कोनु आजी हलो ए म घरु गाउलो ए म घरु गाउलो आउलो हत्तो भौणी म हेलो बंडा खाई ऐसे बंडा खाई छाड़ना बाजो ए हौलो ए मा हत्तो भौणी मा मरु हत्तो भौणी मा हेलो आउना रे खाली एटा डोली सारी लला कत खियारा छिया बाइप ए पुअरो गाड़ी ए अंठो गुड़ी ए पेट पुड़ी तुआरा कत खियारा छिया बोली तो से सारी लगिला ए पुअरो गाड़ी डाकला से सुदर्शन को ए कन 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 तारा सारीला आ डेरिंग न कोदुरो दिदिनेला हेलो कथारे कहला मार तू की छला मौसुर पड़िया मन निश्वास पड़िया कथारे कहला बाजू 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 तू बेकिया मुकुट को जीबी कोनाई रो माल तू बेला बुड़ी गले खाई बांधीबी कोनाई रो माल कौन रे तुन फाउडा रातर देलो हां कनै रो बाप मोर तुन बाबा किलो मुंडरे बोलो कनाई रो बाबा सिनो बोल बोल दे मोर गाई पळेइला गोठमालकू कोनाई रो माल तू घटना आनिबू आडी तळकू कोनाई रो माल घुटुणे खाइबा स कनै रो बाप तुमे दांडरे की पई करूछ हाट कनै रो बाप यारो तोर सुकुला सुआद माडी पडुची कनाई रो माल तोर सब कथा देख धर पडुची कनाई रो माल धान बाछी करी रहिला पाटु कनै